आड़े सारे ठीक। हाय, मैं लुट गई, मैं बर्बाद होगी। कित गए तुम सारे, नाश हो लिया मेरा तो, कती खा ली मैं तो। अरे भाभी, लड़कियां, क्या हो गया? मैं क्या करूं, कित डूब के मरूं? तो क्या खा गया? तेरा बेटा खा गया मेरी टुम्मा ने। ए बेटी, तू के बोल रहा है? किते धर के भूल गई होगी। धर के ना भूला भाभी किमे भी, या तो सुई धर दे तो भी अपनी आंखां की तोर तो ढूंढ ले। के बात सै भाभी, डोंडरे ना खिड़ावे, साची बता दे के खू गया अर के नहीं। तू तो चुप रह, तू है ना इसकी डाटी असली तो। और मैं अपने तन्ने किमे कसर भी ना छोड़ राखी। ठीक सै, एक तो तू और एक तेरा भाई, मेरा जीना हराम कर राख्या सै कती। अरे, के कर दिया है? देख ले, ये भी इसके मुंह में इतनी भुंडी बांस आवे। रात ने मूत पी के आया था मेरे बाले बेच के। बाले बेच के? ये बोल रहे तू? हाँ, मेरे बाले बेच के पी गया ना, तेरे तो कितने रुपया आए? सारी जानू तने एक एक करके सारी टूम डगा दी मेरी। ए, डट जा। नहीं, ना डांटने की भी, बुझण दे। हाँ बेटा, ये कर दिया। के रोला कर रखे? बहू जो कैसे मेरी टूम बेच के दारू पियो है, बोले, आयो, आज पी के आया था। सूंघ के देख ले बाबू, चाहे सड़ांध मारे, विष का मुंह। ये तो डटेगी क्यूकर? विक्की, या बहू के कहे? वो सुना। दारू पी रहा है तू? अरे। बाबू, राहुल का जन्मदिन था, उठे चल गया था बियर पीने। पूरा बोल तो लेण दे छोरा ने। फालतू बात ना करे, तू ये पी रहा है और मुंह में तो बांस आण ला रही है, के बोल दूं? रात ने तो कती घणी सड़ांध आ थी, इब तो थोड़ी बहुत हल्की हो रही है। बाबू, इस बात का तमने बेरा है, दारू दूरू मैं पीता ही कोनी। कल बेरा कोनी पट्टे, उन्ने ठंडा मिला के प्या दी। तो भाई ठीक सै, तू बता, तन्ने भाभी की टूम बेची है के? हाँ, बेची है, बेची क्यां ती कोनी? बेची जब तो मैं कहूँ। फिर गैल गैल क्यों ना गई, लिया होती, उसने बताण तो दे। तू तो चुप रह, मेरे कमरे में और किसे की हिम्मत कोन्या जो अलमारी खोल ले। कल सांझ ने भी अलमारी खोल रहा था यो आके। अरे। मैं पूछू थी, के कर रहा तू? मैं बोले, कपड़े खोलूं। रो ना बेटी, रो ना। मैं क्यों लेऊंगा टूम? मन्ने की जरूरत हो तो मैं थारे पे मांग लेता। विक्की, साची साची बता दे, इबे घर की बात घर में है? ना, इब घर में कोनी रहे। ये तो मेरी माँ धोरे जाके या बात और बेटा, मैं बुलाऊंगी। बूझण लाग रहा हूँ छोरा ने। बेटी बूझ है, तेरे ले गया होगा तो ले जाएंगे हम। विक्की। मैं बाबू क्यों लेके जाऊंगा? तुम किसी बात करने लाग रहे हो? तो ये बहू झूठ बोल रहा है। तो बाबू मैं झूठ बोलूं फिर? हाँ, बोल रहे झूठ। ये तो जो क्या कि मैंने बता दी, पहले मन चक्रा भी ना करे हो। तू इतनी बावड़ी तो कोनी भाभी, तू तो बहुत तेज लोमड़ी है, पढ़ी लिखी। अरे तेरी टूम बेच आया मेरा भाई और तूने बताई भी कोनी। रहण दे, अब या कौन सी चाल बता दे, क्यों सांग काटन हो रही इस घर का? पहला भी बता देती, पर मैं तो पति धर्म में बावली हो रही थी, अक सुधर जागा। और इदी पति धर्म में बावली, मैं बोलता कोनी, इसका मतलब यो किम्मे बैंड जागी। मेरे ऊपर टाटण की कती जरूरत नहीं है, मैं घसड़ता हूं ना। कदे ना घसीटे। ना तो क्या कर देगा तू? बताऊं क्या कर दूंगा? विक्की! बताऊं? या तो अच्छी सै, तू भी इसकी गैल बावला हो रहा है। शर्म कोनी आंदी, के बोलने लाग रही है यार? देख, इबे का माथा फूट गया होगा हाथ लागती, खून निकल आए होंगे। छोड़। यार, मेरी माँ धोरे जाऊंगी, मेरी माँ धोरे जाऊंगी। बता किमे लेके खा रखा मन्ने? लेके खा ना रखा था, पर ईब खावेगा, ईब तेरा कती सुथरा ढाल समझ में आ जाएगी। ए, भाभी, सुन। बढ़िया। भाभी। अच्छा। ए, भाभी, सुन। के कर लिया तने यो? के कर लिया बाबू? मैं चोर हूँ के कोई? अरे चोर कोनी, फिर बोला है, बतलावा है, किमे समझावा है। के बोला बतलावा? इन्ने कोनी दिखती या चीज? ले हर ठा के मेरी माँ धोरे जाऊंगी, मेरा झुमके चोरी हो गया, मेरा नू हो गया। बेटा, तेरा कसूर यो, तू दारू पी रहा है। बाबू, क्यों दारू पी रहा हूँ मैं? बियर पी रहा हूँ, और बियर में इसा नशा कोनी होंदा। गई भाभी तो, और देख ली, अपनी माँ ने लेके आओगी। तो जान दे फिर। तू रो ना। मैं ना रोऊं, उसकी वजह से मेरा पहले रिश्ता टूट गया और यो रिश्ता भी टूटेगा मेरा। सब ना तेरी करामात हो रही है। बेटी मेरी सुन, मन्ने विश्वास है मेरा बेटा ऐसा काम कदे कोन करे। कदे ये पांच पीसे किसे चोर के ल्याया ना, कदे उलाणा ल्याया ना। और इसका बाले सर ना माँ, मन्ने ये ज्ञान ना देवे, ठीक है? के तो पूत जाम जा और के आ जाए, और थारा घर में वो आ गई, ठीक सै? थारी खुशी के खातर ना मैं अपनी खुशी के लठ मारने लाग रही। अच्छा। के बढ़ गया ढूंढ में? सैनी जान मरण में आएगी, करा तो करा के, समझ में। बात है। अरे मेरे तो कौन सा दिन घर में तमाशा होने लग गया रे। तमाशा तो देख लिया, मैंने भी देख लिया। बहू तो कितनी हवी हो रही है, और छोरा ठीक कैसे, और ये चोरी चपोरी करा, तो कदे तो अपन न्यू बेरा पटा रही हो, चोर के चीज भी कोन खाई कदे ने। आज चोरी क्यूकर कर ली बहू? ना तो मैं बेटा ने चोर कह सकता। फिर? और ना मैं बहू ने गलत कह सकता कि उसकी टूम जा रही है। टूम जा रही है। तो झूठ बोल रहा है? तो या सोच के सच्ची बनाओगे तो हम, अर वा उसकी माँ के करेगी बाड़ा आके, और जलसा काटेगी अपना। उसकी माँ तो तमाशा बनावेगी। तमाशा, मौका मिल गया ना। तो फोन पहली उसकी माँ धोरै करते ना, न्यू कह दे, चौधरण न्यू न्यू रूस के, अरे रेखा थारे घरां आवै सै। मेरा फोन ठावेगी वा, तन्नै लागै है? के करां तो इब? सै कोई उपाय? इब तो जो किमे होगा वो देख्या जाएगा, और कोई इलाज कोनी। फोन अच्छा, खोड़िया माचा है वो भी। कर ले किमे काम सै तो। कर लिया काम, टिंगरी है बिचर की, बता ले। इब काला माँ कती नहीं बख्शणे हमें, उनने जीणा हराम कर राख्या सै मेरा। तो फद्दू समझ रही सै के, तन्नै तेरी माँ का बेरा कोनी, हलक में डंडा दे के ऊपर का काढ दूंगी। वे तो हल्के में ले रहे हैं कती, वे तो न्यू सोचैं हैं अक हम कुछ करां ए कोनी। पूरे हरामी सैं, फोकट का खाण का उन्नै आदत पड़ रही सै, पर न्यू ना बेरा अक वो फंस किसकै रहे सैं। हाँ। ऐसे गंडे बांध दूंगी, याद रखेंगे। मैंने उनतै न्यू ए कही थी, अक मेरी माँ है ना, मेरी माँ नै लेके आऊंगी, जब थारे आप चिथड़े उड़ा देगी वा। तन्नै ठीक करया बेटी, और जब घणी तीन दो पाँच करै सैं ना, सड़क आग लगा दे मटिया तेल गेर के ना। हाँ, तन्नै ज्यांतै लेके आई हूँ, आग वा तन्नै लाणी है। अर इब सुथरा ढाळ उन्नै सुणा दिए, कदे चुपचाप खड़ी रहवै। ऐसा गंडा बांध दूंगी, तलाकण का तेरी सासू रांड का भी, तेरे बटेऊ का भी, याद रखेंगे। उसने थप्पड़ भी मारा। हाँ? थप्पड़ भी मारा, इतनी हिम्मत उनकी। हरामजादा ना, बेटी, ईब नहीं बख्शूंगी मैं। हाँ। एक थप्पड़ के पांच मारूंगी। जी। ठीक सै, देखिए। अर वा मेरी ननद भी फालतू बोलै थी, उसने भी के बेरा के के कही है मेरे ती, उसते भी सुणाणी है बढ़िया बढ़िया। ए बेटी, न्यू ए खा के लजा दिया, ननद का चोट्टा पकड़ के धरती मारै, ईंट और वजन कर दा। फिर वो हाथी सारे आ रहे हैं, उन मारे रे। चल, हाथी ना बच्चे सारे देख लूंगी मैं, रा काम के सै उरे। ठीक सै, आ जा। अर वे माफी मुफी मांगैं ना, माफी देण की कती जरूरत नहीं सै। अच्छा, मेरी बेटी का थप्पड़ मार के माफी मांग लेंगे? हाँ। माफी कोन दूं, उन्हें तो तड़की छोड़ूंगी मैं बे। हाँ, देख लिए माँ, इब सारी बात तेरे हाथ में है, मेरे तो बस की नहीं। थप्पड़ भरणी तो तेरी सासू सै, हरामजादी, घर में रही तो भी हाथ ठावै सै वो, वा किमे ना कहंदी। किमे के कहवै थी वा, वा तो न्यू कहवै थी, मेरा छोरा तो न्यू करे नहीं सकता। इब तू न्यू बता माँ, सारी गलती मेरी ए है, मन्ने कही है के, इब मन्ने चोरी कर ली, हैं? चोरी तो उन्ने नै करी है घर में, और कोई तीसरा माणस बड़ा है? उन्ने तो फद्दू सौदा सोच लिया, हैं? अर तै बोलै कोन्या, उन्ने न्यू सोच ली, घणी सूधी बहू आगी, इसका फायदा ठा ल्यो, उन्ने न्यू ना बेरा, बहू सूधी सै, उसकी माँ सूधी कोन्या। हाँ, या बात कह के लिकड़ी थी, मखा ईब देख लियो, थमने जीण कोन्या द्यूं, ईब ल्याऊंगी मेरी माँ नै बुला के। उनकी उल्टी गिनती शुरू होगी भाई, याद रखेंगे वो इन बातां नै, देखिए, सुपने में भी सोचा करेंगे। ठीक है माँ, चाल तो ईब साइड साइड। फूल सी बेटी की जिंदगी खराब कर दी हरामजादा नै। पूरा कड़ब उनका रिश्ते धरे थे, मेरी मति मारी गई। तो मैं दिन का है, सत्यानाशिया का है, मन्नै तो ब्याहणी ए नहीं चाहिए थी। रांडे हांडैं ना, तो बेरा पाट जा रे। तन्ने जिंदगी बर्बाद करी मेरी, मैं भी ना चाहूँ थी उनका ब्याह करवाणा। ए बेटी जी, तो पसर गए थे झोली लेके नै। ठीक सै, कोई बात कोन्या, चाल तो इब। इब तो मैं देख के छोड़ूंगी, आई न्यू ए सूं, काम और बाकी पाछै करूंगी। ठीक सै, आ जा तावली तावली। चाल। बेरा कोनी स्याणा, होया तो होया किस तरह यो? मन्ने तो बेटे पर पूरा विश्वास सै, इसा काम नहीं कर सकै वो। तो तेरा कहने का मतलब बहू झूठ बोल रहा है? अरे उसका भी तो घर सै, वा झूठ क्यों बोलेगी? सोच के देख तू। के सोचूं? सोचण में मजबूर हो रही हूँ मैं तो। तो या समझ में कोनी आंदी। अक छोरा पे विश्वास है, वो इसा काम करे कोनी। अर बहू भी झूठ कोनी बोलै ना। झूठ तो कौन सा है कोनी बोलता, तेरी बात मान लियो। फिर टूम कड़ै गई, न्यू बता मन्नै। धरती खागी, आसमान निगल गया? के बताऊं मैं, एक बात और भी है ना, जे चीज खू जा तो मन्ने वा प्यार तै बता सकै थी, माँ मेरी या चीज कोन पाई, टोह भाली करां, मैं बूझूं आ रे। इसने तो एकदम उधम खाड़ा मचा दिया, जाणे खाड़े में कुश्ती खेलेगी, न्यू भी कोई करया करे लुगाई। तो भी अच्छी बात करे है। रे नुकसान होगा तो सोम तो आवेगा माणस, आग बबूला तो होएगा। ना, नुकसान मेरे धोरै कोनी होया, तेरे धोरै कोनी होया, न्यू बता किस धोरै कोनी होया? अपना टेम और था, अर इब टेम और आ रहा है, इस बात का बेरा सै? या आगी कालका। के गदर मचा रखा सै, हैं? छोरी सुन्नी सै के मेरी? तन्नै धोरै खड़ी होके नै पिटवा दी चाकड़े से थोबड़े की, हाँ, भुंडी शकल की। चौधरण। चौधरण, न्यू कुकर बोल रहे सै, उसी भगवान की दियोड़ी सै। फिर बोलण का भी सुर होणा चाहिए। के बोले सै? चौधरण सुधरी। चाखड़े से मुंह आली, फलाण, धकड़ मुकड़, ये करणा इसके। दाऊं बैठ तेरी इज्जत करूंगी। इतनी भी इज्जत ना करया करे, बेशरम लुगाई, धोरै खड़ी होके बहू नै पिटवावै सै, अर बात करे सै बड़ी बड़ी। रहण दे माँ, ये नू कोन्या समझे, इनकी थाने में रिपोर्ट देवांगे, जब समझ में आवेगी। और के नुए छोड़ देंगे? बेरा जी पाटेगा, जंगलां में के लखाओगे सारा कुणबा? चौधरण, टूमां रोला है, मार पीटने का तो कोई रोला ए कोनी, किसी ने किन्ने हाथ लाया बेटा तेरे? लाया क्यां तै कोनी, थारे आगे मारा था उसने झोटे ने, अब बुलाओ उसने। हे भगवान। चौधरण, आराम तै। बैठ जाओ। मेरी बात सुनो। बैठ जाओ, चाय पानी पियो, बैठो। बैठ के। और से चौधरण है। चौधरण आला चाल के ना। थोड़ा आया करे, तमने एक तरफा बात सुन ली, म्हारी भी तो सुनो। तमने छोरी मार पीट के काढी जिब सोची होंदी या बात है। चौधरण, तेरी बेटी के पांच आंगली लाई कोनी, इसी बावली मैं भी कोनी, जो बहू ने खड़ी होके पिटवा दूं। कति झूठ बोले माँ, कति झूठ बोले, इसके आगे इसा भुंडा थप्पड़ मारा था। हाय बेटी, तै तो जमा ए शर्म तार दिए, किसे की तो इज्जत कर ले। बैठ जा चौधरण। के बेटी बेटी करे सै, इब लफड़ों से तारण का कोई फायदा कोन्या। आगी समझ में? चौधरण, मेरी मान तू, किसे ने मारी कोनी, और जो कोई बात सै टूम चली की, वा बैठ के सुलझावांगे। इब बुला लो ना अपने बेटे ने, तम के सुलझा लोगे? विक्की रे, ए विक्की, अरे बुला, तेरी सासू आ री। मेरी छोरी झूठ बोले कोन्या, आगी समझ में? तम सो झूठे। चौधरण, इसा बेटा मेरा भी कोनी, लाखां में एक सै। यो आ गया छोरा। अच्छा, हाँ। मेरी ये बालू रेत में पड़ी थी। आज ताई कोई आंगली ठाणी कोनी। न्यू बता, तेरी हिम्मत क्यूकर होगी हाथ ठाण की, हैं? तन्ने बेरा कोनी अक या सै किसकी? माँ, एक बात बताओ तम, मन्ने के गलत ठा दिया इसके ऊपर? ले। ऊपर बेफालतू इल्जाम लगाण लाग रही, नू तो चोरी करे है, नू करे है। देख ले माँ, थप्पड़ मार के मन्ने दबाणा चाहे है, पर मैं दबू हूँ? बीणियां का यो एक काम हो सै, वो तो भांड्यां ताई बेच आवें, ये तो टूम सै। माँ, मन्ने के पी लिया, मन्ने के पी लिया? मेरा बेटा शराबी कोनी, यो ठीक सै यार दोस्तां में बैठी गलती होगी, इस पे इन्ने घूंट ले ली, शराबी कोनी। क्यां तै कोनी बाबू, रोज पी खावे है, थारे ती बताई है इब सै मन्ने। बेटा। देखिए माँ, एक बार चपर चपर बोलण लाग रही, इसते कोन कहती तै। तो मैं क्या सुननी हूँ? मैं इन्हें कहूँ बोल ले ना। फालतू नहीं बोल देगा। और हाथ लगाण की तेरी हिम्मत मेरे स्यामी है? चौधरण, ये काम नहीं करे। मेरे स्यामी यो काम करण लाग रहा सै। और चौधरण, चौधरण लाग रही सै। या लाग रही है, मेरे बेटे ने कर दे। या बताओ भी नहीं। तो इसने कोन बेटा के बताणा लाओ सै या, के रा झूठी बोलती हो या। ये नू कोन मानना बेटी, चल सीधे थाने में चलांगे। हाँ, मैं कोनी रहूँ इनका। थाने में तो रहण दे चौधरण, हो जाया करे धणी बीर की, कोई बात कोनी, थोड़ी बड़ी नोक झोंक अपने सुलझ जाएगी, बैठ जा। गंडासा दे दे इसका हाथ में और यो काट देगा, फिर भी नू कर लिए क्या दिन, क्या दिन है, बेशरम लुगाई। माँ तै माँ ने कहण लाग रही, इसने कौन समझा सकती है, गलती या भी तो करे है। या बेटा शर्म वाली लुगाई, इज्जत वाली लुगाई। बस, थारी बहुत सुन ली, इतना टाइम कोई ना म्हारे पे। चल बेटी। उठा। हाँ, आ जियो उड़े थाने में। चौधरण। देख, और क्या? चौधरण है। देख, सुई पर का थोबड़ा नहीं, बोलणा भी कोनी आवे। विक्की। निरभाग कड़ेगी। बेटा, समझ्या करे हैं। के समझूं बाबू? आरती तरवा लूं इसकी, चप्पर चप्पर थारे आगे जबान लड़ाण लाग। आरती की बात कोनी ना। मेरी भी सुन ले, ये लुगाई सै के? जिस घर में लुगाई की चले ना, उड़ै नाश होया करे सै। अरे या छोरी की मानण लाग री है, माँ। अरे या तो लुगाई कोनी, फिर थाने तहसील होंगे, तमाशा होगा। होगा ना, तो सच्चाई की जीत हो सै, क्यों डरे तू? जे अपने बेटे में खोट नहीं ने, तो अपन क्या डर सै, न्यू बता तू। गलती कर रखी है बाबू, मैं क्यां तर टूम चोरूंगा और क्यां तर मैं दारू पी के आऊंगा? ठीक है भाई, पार्टी में ले हो जा बालक की थोड़ी बहुत, और फिर दारू बियर तो ले, ठीक है, हो जाए एंजॉय में, पर मैं तो पिंदा ही कोनी। इतनी है न्यू ला ले, बेइज्जती कर दी और कर देंगे ये। तो या तो कहूँ, माणस की इज्जत है, अगर वो पल्ला नहीं छोड़ने। तो इज्जत की अगले कोनी सोच रहे, तुम क्यां का इज्जत का पलड़ा बांधे हो? ये कोनी सोचे हैं। लुगाई अर रांड अर सांड किसे बस का कोनी। छोरे आले सोचा करे बाबू, छोरे आले कोन दब्या करे। बेटी का घर माँ खोया करे, माँ ए बसाया करे सै, जे अच्छी शिक्षा दे अर बेटी चाल ले, उरे आउंदी बोल मन्ने कह सै, अंडे बट्टी बेशरम अर फलाण धकड़े, ये बोलणा का तरीका था? तू कॉलेज की बात करे, अड़ा सबेरे पहले नू सोची थी, ले सिर धो लूँ, कई दिन हो गए, माँ धोरे मालिश करवाऊंगी। ओ आई सी बहू आ सारी इस घर में, उरे कुणबे की मालिश कर दी, नू ला ली। और आपकी माँ ने लेके आई थी, वा पहली बताई थी मैंने, वा चलित्र किसा है। किमे बस की कोनी बेबे उसका है, वा धमकी दे है। मैं तो ना गई उनका रोला में, मन्ने बेरा है, मैं दिखूंगी, मन्ने और सुनावेगी फालतू में। मन्ने तो इसे लागे सटी आ गई बुड्ढी। इसी है बहू, इसने बल्कि नू सोचनी चाहिए, ले बढ़िया परिवार मिल रहा है, मैं राजी खुशी रहूं। ससुरी मेरी गोरी गोरी है, ना शकल की ना सूरत की। दिव्या। और ए बेटी। चल ठीक है ज्योति, बाद में करूँगी। हाँ माँ। किस तरह थी बात है? मैं थारा कुणबा तै बतलाऊं, इतनी मेरी गुंजाइश भी ना, और ना थमने इसी बात छोड़ राखी जो थारे तै दो बात मैं कर लूं। क्यों बेटी, सारी जगह खोट लामी हो गए के? तो और उस बहू ने कोई कहणी सुणनी है कोन्या। भाई तै किमे कह दो तो वो कोई भी सीधा मुंह बात ना करे माँ। तै इस तरह न्यू कच्चा जी क्यों करे बेटी? तन्ने कौन कह सै? मैं कच्चा जी भी ना करूं, मन्ने सारा बेरा है। हाँ, बाकी थारी तैयारी किसी चाल रही है? तैयारी? क्या चीज की बेटा? जो थमने टूम ल्या राखी इस घर में, उसकी टूम चोरी होगी, धमकी देगी वा जेल की, तो उड़े चक्की कोनी पीसणी के थमने? ये बात के नई सै बेटी, इसने जेल में पहली भी भेजे थे, जब तो ठीक सै दबा दबाई होगी थी बात की। रही दूसरी बात जेल की, उड़े भी तो माणस ए जा हैं, वा जेल माणसां खातर बण रही है। किम जान तै तो मारे ही कोनी। माणस माणस की तो बात सै माँ। देखी जागी। फिर हमने के खून कर रख्या इसा? वा ताती तावड़ी दोनों आई सै, जेल दिखा द्यांगे, कामड़ा में के देखांगे, देख ल्यांगे ले, जिनके इसे आ ज्या, वो जेले दिखाया करें आए गए घरां की, और के करया करें। आज वो पंडित जी वाली बात सच होगी। क्या रही? हिरण्यकश्यप के प्रहलाद होया और उग्रसेन का कंस। तो जिसने अच्छे कर्म हो ना, उसका कोई ना कोई तो विघ्न पैदा होणा ही होणा। और जो विघ्न आए हो ना, उसका वहाँ अच्छा माणस पैदा हुआ। हाँ, जब तक ब्याह नहीं हुआ था भाई का, घर में शांति थी। तो इसका मतलब इसने रांडा राख लिया? रांडा के राख लिया? हाँ। कुंडली मिलवाती, किमे और कर्म करवा लेती। और इब भी माँ, कोई तो उपचार होगा इस बहू ने, मतलब कुछ भी कर माँ, घर बसाण की बात करूँ माँ। होगी घणी ज्ञानण, मन्ने बेरा पट गया। क्यों माँ, तन्ने लाड करता तो उस तरह पाली सै, फिर तन्ने उल्टी शिक्षा कोन दी ने। तू ना मेरी दादी बन गई घरां, मन्ने ज्ञान देण लागी। माँ, मैं तन्ने मैं ज्ञान, तेरी माँ सूं, तू सै मेरी माँ, पहले तन्ने ज्ञान कोन दे रही मैं, तेरी पैड़ा चालण लाग रही मैं, तेरे तै नू कह रही माँ, मैं गलत करूँ सूं, तू मन्ने धमकावे ना। हाँ, बिल्कुल। तो बहू ने क्यों ना कहवे तू? तेरा उत्ते फर्ज पड़े ना, तड़का ने मेरा भी ब्याह होगा, मैं भी किसी का पराए घर जाऊंगी, हाँ। फिर उस घर की मैं बहू बनूंगी, मैं तन्ने उलाहना देऊंगी, तन्ने अच्छी लागेगी? तू अड़ंगेबाजी आड़े करके आओगी ने, तो तन्ने खड़ी ने गाड़ दूंगी, रखना जागे नहीं कहूंगी, दो मारया करो सोट, उठदी कर दो मारया करो, बैठदी, मैं तन्ने साथी कोन लाऊं, अगला उजाड़ के आओगी तो। और उसकी माँ के कहती, तन्ने सुनी कोनी? क्यों, तू क्यों आवे थी? तन्ने मतलब भी के सै? माँ रही सुणन ने, बाप रहा सुणन ने। तन्ने सारा बेरा माँ, माँ, तेरे संस्कार बढ़िया है मेरे अंदर, और तन्ने सारा बेरा है। बहू की जो माँ है, वो कोन्या देख, गत भरण की कोन्या, मैं तो सीधी कहूँ। हो या ना और हो। ना मन्ने उसके कोई भाषण सुणन में ज्ञान आवे। नहीं, अपने बहू ब्याह राखी सै, उसने न्यू बेरा ना, मैं उसने सुत्ती ने कदे ठाऊं कोनी, कदे मैं लेण देण का तो गलती तेरी है माँ। जिस दिन वो श्रुति इस घर में आई ना, उसे दिन तू उसने ट्रीट करती ना एक बहू सासू की ढाल, तो शायद उसका समझ में आती। तन्ने माँ की ढाल ट्रीट करी ना, उसका समझ में नहीं आई। आवेगी, कदे न कदे तो आवेगी बेटी। न्यू कहा करे हैं, पानी तो झील में होगा, पुल पर का कितना चालेगा। दिमाग में आवेगी उसके भी, ठोकर लाग लेगी, माँ कै दिन छाती के ला लेगी। माँ भी कोन लावे, बेटी तो राजा रावणा ही कोन डटी घर में बावली। ये बात तो चीजें के है। आज भी कॉलेज में ना गई मैं, और काल मेरी प्रैक्टिकल है। मेरी सुन तू, इस चीज ने छोड़ दे तू, भड़क ना ले बेटी, तू अपने पढ़ा लिखाई पर ध्यान रह। यो म्हारे सेती किम बनेगी ना, वा बनी जागी। वाह वाह कर्मा के लेख उघाड़ उघाड़ देख, वा हम ही भुगतांगे तेरे बाबू में। क्यों वाह बात है, बालकां ने ब्याह बिना भी कोन सरे, पढ़ाया बिना भी कोन सरे। और न्याऊ आ जा, वो भी खटाया करे घर में, और जाम जा, वो भी समाया करे। म्हारे दोनों काम हो गए भाई, म्हारे बेटा ने बातचीत कर लियो, तम अपना माफी मुफी मांग लियो। माफी जेल जाल का फेर चक्कर काटना। मैं धक्के मार मार गए इसे दोनों। या छोरी बता, उल्टे तीर से मारे है मेरे तो। ठीक है, बखत उल्टा पड़ा है ना, जद कुर्ते भी खाण ना आ करे हैं, ये तो बालक सै, किम्मी भी कह सके अगले। देखो मालिक, के बनेगी। तो फिर के इलाज हो इनका? हाँ, जो मन्ने थारती पहला करवा रखा है ना, न्यू ए करवाना है। पैसा की टेंशन ना ल्यो, फैसला म्हारे हक में होना चाहिए। हाँ, आप मेरे ते बता दो क्या कुछ फॉर्मेलिटी करनी है, मैं कर दूंगी। और ये मान लो, हम तो परमानेंट कस्टमर हैं आपके। चलो ठीक है जी, फिर करती हूँ बात। ओके, ठीक है जी। किन्ने गई माँ? जा रही हो किते? अच्छा, एक बात बता बेबे, के चाहवे तू? मतलब? मतलब जो हो रहा है और जो कर रही है तू, मन्ने सब बता बेरा है। के हो रहा है, के मैं कर रही? कहना के चाहवे, वा बता दे। तन्ने घर बसाना है, कोन बसाना? तन्ने के लागे? मन्ने लागे है कि तन्ने मजा आण लाग गया ये सब कर जाने। मतलब पहली बार सोची मामी ने कि हाँ, कोई बात ना, गलती होगी अगले की। सेकंड बार फिर सोच ली, माँ, म्हारी बाण गलत कोनी हो सके। लेकिन जब तीसरी बार करया ना, तो तीसरी बार शक होने लग गया। थारा किमे नुकसान तो करती ना होंगी कि मैंने किमे 25-30 लाख रुपये थारे भीतरले में ल्या के गेरूं। किसने मांगे कर तू? मतलब मैं बोझ हो रही हूँ तेरे ऊपर? छोरी, तू समझदी क्यां तै कोनी, बोझ कोनी होया करै छोरी, लेकिन जो छोरी बार बार में ये कांड करे ना, तो खुद नै शर्म आण लाग जा है। गाम राम में लिकड़ूं ना, तो हर बंदा या बात पूछे है, के बात, तेरी भाण फेर आगी? हाँ, न्यू कह फेर आगी। अर जब तन्नै शर्म आवै है ना, तो तू न्यू कह दिया कर, मेरै भाण सै कोनी। इब्बे मेरी माँ बैठी है मेरा स्टैंड लेण तई। तन्नै टेंशन ठाण की कती जरूरत ना सै। न्यू कह्या करै, अपणा घर तो डायन भी छोड़्या करै, लेकिन या वा माँ है जो अपणा घर भी नहीं छोड़ती। तू चुप रह, मेरी माँ तै कुछ भी कहण की जरूरत ना सै। तेरे किमे ना बस का है ना, तो बोलण की जरूरत नहीं है। तेरे तै बड्डा हूँ मैं। हाँ, तो फिर बड्डा है। तेरे तै पहला मेरी माँ बणी थी या, समझ गई? मन्नै भी बेरा माँ किसी होया करै, लेकिन इसी कोनी होया करै कि बेटी के हर सुख दुख में उसका साथ देवै। मेरे है ना सर के ऊपर का कूदण की जरूरत ना सै। माँ तो वा होया करै जो अपणे बालक के सुख दुख में उसका साथ देवै। तेरे की ढाल जिसा, तेरा जिसा भाई ना होता, अक न्यू कहण लाग जा बाण नै, अक तू तो बोझ हो री म्हारे ऊपर। एक बात बता बेबे, भाई का यो सोचना गलत सै कि उसकी भाण सुखी माई अपणा गृहस्थ जीवन सुथरी ढाल काटे? गलत सै? है ना, मेरे तेरी कोई भी बात समझ में नहीं आ रही, मेरे सिर के ऊपर का है, अर ना मैं तेरी किमे सुणना चाहती। तो एक बात बताऊं बेबे, जिस दिन तेरै समझ में आवैगी ना, उस दिन टाइम लिकड़ जाएगा। तो कोई बात कोनी, मैं अपणे आप देख लूंगी उस टाइम नै। मैं बार बार तेरे तै एक बात समझाऊं, जै तू मेरे हक में नहीं बोल सकता ना, तो खिलाफ बोलण की भी जरूरत ना करै। टाइम किसे का पाबंद कोनी बेबे, अर ना किसे का यो बंध के रह्या। टाइम की घड़ी टिक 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 चालदी रह्या करै, ना किसे खातर रुकी है अर ना तेरी खातर रुकै। तू ए तो कोन्या किसे कर्म का, जब तू किसे कर्म का हो ना, तो मन्नै ये दिन ना देखणे पड़ै। पैड़ दे सिन जाके मेरे सांसरे में खड़ा होवै, उनकी इतनी बोलण की हिम्मत हो जा। तू अगर ठीक हो ना बेबे, तो 1 मिनट लागै, अगले की छाती में गोली मार देणी। लेकिन जद मेरी बेबे गलत सै, तो मैं क्या कर लूं? क्यों, क्यां में गलत हूँ मैं? के उलाहणा ल्याई मैं थारे घरां इसा? हैं? तम जड़ै ब्याह उड़ै तो ब्याह करवाऊं हूँ। अच्छा। अर तेरी भाण के ऊपर उसनै हाथ ठा दिया अर तू चुपचाप बैठा है अर तेरी भाण तन्नै गलत दिखै। बेबे, कोई तो गलत होया करै अर कोई गलत दिख्या करै। तू वा गलत है जिसका साथ नहीं देंदा मैं, समझ गई? अगर तू सही हो ना, तो हर कदम मैं तेरे पैर कै पैर मिला के चालूंगा। वादा तेरे भाई का। माँ इसी होया करै के, जो बेटी के हर गलत फैसले में उसका साथ देवै? गलत फैसला नहीं, माँ मेरे सुख दुख में मेरी गेल्यां है। अर उसकी जगह तू होंदा ना, तो मन्नै दूणी खुशी होती। बड्डे भाई होण का ना तो तन्नै आज तक कोई फर्ज निभाया है, अर ना मैं चाहती अक तू मेरा साथ देवै, अर मेरे काम में दखल अंदाजी करण की कोई जरूरत ना। समय बुरा है बेबे, अर समय के सेती तू भी हो रही है। अर जब तेरै समझ में आवैगी ना कि तू गलत है, उस टाइम पर यो समय भी तेरे विपरीत चालण लग जाएगा। तन्नै समझ में कोनी आवैगी कि तन्नै के गलती करी। भाई, या तो तू समझै है। अरे, मैं के समझांदी कोनी। बेटे की हालत देख लियो उन्नै, जद रोटी भी कोनी भावै। मैं जिते तो तन्नै कहूँ, आ जा तू, के बेरा तेरी मान ले तो। हाँ, बोलै ए कोनी बेटा तो। भाई, तेरी जानू कहते हैं, बहू के झूठ बोलै है। अर मन्नै विश्वास है मेरे बेटे पे, कोई गलत काम नहीं कर सकै वो। अर आज उस गलती के कारण आज नै चुपचाप गुदड़ियां में मुंह दे सुत्या रहे। आ जा भाई। ठीक है। मेरे भाई तो फोन करे है। तू ही समझा दे भाई, विक्की नै रोटी भी कोनी खा, कई दिन हो गए भाई। तन्नै विक्की नै के समझा दे, विक्की भी कहंदा ए कोनी। अर मैं तो गांव में माणसां में बैठा था, लोग बोलण कोनी देंदे ना। लोगां की तो छोड़ तू, लोगां की तो पाछै देखां हैं। घर बारा बाट हो गया, घर तै बहू गई, बेटा यो सर सामदा नै 24 घंटे तड़न गुण राखै है। इब आई बात सै, भीतर पाड़ के तो देख्या कोनी जा, ना दिखाया जा जरा। एक बात और नहीं सुनी है। के? न्यू कहे वा बहू थाने में जा रही थी। थाने में जाओ अर किते जाओ, वाए बात सै, बोल्या मेरी उतरी लोई, के करा कोई। अरे उनकी तो लोई उतर गी, गैल म्हारी भी तो तार दी ना। अपणा बेटा ब्याह राख्या जी, दो तर की जड़ा। अर पहले दे मेरी बाण कह थी, न्यू बोली, "तू ना करे यो रिश्ता, ना करे रिश्ता।" मैं बोली, "जोड़ी सुथरी है, बहू मन्ने पसंद आगी बेबे।" न्यू बोली, "कोनी, उसकी माँ घणी चंडाल सै, अर माँ की चालै घर में, अर जिस घर में बिरबानी चालै ना, वा घर बाराबाट करया करे, अर मेरा कर दिया जाणा।" तने किसे ने सही कह राखी है कि माँ पे पुत्र, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। या तो न्यू की न्यू आपकी माँ पे गई। अक पवन यो रिश्ता ना करे, घणे बढ़िया माणस कोनी, मेरी बुद्धि पत्थर पड़ गई। इब के बनेगी? मेरे या अगली बात की सोच हो रही है, मेरे बेटे का नहीं हो जाए किमे, ब्याह तो फेर भी कर दे, जे वा तलाक लेदी हो तो, उसमें राजी हो तो। उनके रिश्तेदारां ने पूछ लियो, अपने रिश्तेदारां ने कह सुन के ने, कोई मान दे हो तो भाई ताम ही चाल पड़ो जेती, आपां ने तो दो गिणन कोन देवे। स्याणी, और स्याणे माणस कहा करें ना, अक जब बुरा बखत आवे तो सारे धोरै रह हैं। मैं तो रिश्तेदारां धोरै फोन कर लिए, न्यू कहे जी हम तो पहले नाट गए थे, अक माणस बढ़िया कोनी, उस दिन म्हारी बूझ कोनी करी, इब म्हारी क्यां खातर बूझ करो हो, हम आके पाछे कोनी। ठीक कहो तमी, बणी बणी के सब साथी बिगड़िया, कोई कोनी आज। भगवान भी साथ छोड़ गया, न्यू कह बंदा तो रूस जाता, हाथ जोड़ लिया, पाँव जोड़ लिया। आज के करां अर के ना करां। स्याणी। मेरे तो डब्बी मान धरती हो रही है। बखत इसा बदल्या है, गाल में हो लिकड़्या करदा मैं, तो किसी की हिम्मत कोनी होया करदी अक कोई मेरी आंख्यां में आंख मिलावे। क्यों सोचा करदे, अक सच ले कह देगा। और आज मैं घर ते लिकड़ूं तो मन्ने आंख बचानी पड़े। हाँ, तो अक किसी के लायक ताक ना मिल जाए, कोई पूछेगा तो के बताऊंगा मैं? तामी तो मर्द माणस हो, इसा काचा जी ना करो तामी। अरे मर्द माणस कितना रह गया है, जब लोग मुंह पर बेइज्जती कर जाए कि ना, अक तो छोरा ब्याह था, के रहा तेरा? थाने में कब जाएगा, बड़ा बनान ला रहे हो। जले पर नमक गेरे हैं, तामी बावले हो जाओगे, आँख खोलोगे। बावला हो जाऊं तो सबर आ जाए कि मैं आठ बजे मैंने बेरा को लगा, मेरे को लगे बन रही है। अरे बखत की जी चोट लगी, ना किते बैठण जोगा, ना किते उठण जोगा, तो भाई ये तो उठनी पड़ेगी यार। को तो रोया तो राम डरे ने, और को गाम डरे ने जाना। जो बीतेगी, वो बीतेगी। इसा माड़ा बखत आओगा बेरा कोनी ना। खोटे करोड़े थे अपने। रिश्तेदारी दुनिया करे, दुनिया छोरे ब्याह में मेरे तो तले तले। राजी होगा तो हाँ, छोरा ब्याह है, एक छोरी और ही डोर लपेट दूंगा, डबराम हो जाएगा। कितने जोगा कुछ छोड़ा। चुप हो जाओ, रो ना, खड़े हो, चल रोटी खा ले। खानी पड़ेगी, छोरे ने भी खुआऊंगी किमे। तामी भी ना खाओगे तो टिंगर भी कौन खाएगा? न्यूने मेरा बेटा है, यो पागल होया, न्यूने खड़े हो। समझ में कोनी आता। खड़े हो, हिम्मत करो, खड़े हो। भाई, सारा घर में ढूंढिया, तू अड़े बैठा है। ले दूध पी ले। सुने के, तने सांझ ने भी रोटी ना खाई। तू न्यू बता, क्या खातर तने भड़क ले रखी है? न्यू पार पड़ जाओगी के? बावले भाई, ये तो काले चने चाबने अपने नसीब में लिखे हैं, सो भुगतने पड़ेंगे। पर देख, मेरे ते न्यू ना देखा जावे। सुन रहा है ना मेरी बात? ये दूध का गिलास पकड़, पी जा। जब तू किमे नहीं खाओ पियोगा, तो मैं भी किमे नहीं खाऊंगी। और माँ ने भी तड़किया की रोटी कोनी खाई से। परानो बैठी बैठी माँ रोन लाग रही। अड़े तू उदास है, कोई तो समझो। अरे कोई मुसीबत आ जाए, उसने यो हल होया करे के, कि अपना अपने इंसान खान लग जाए। देख, गूगा तो बन के बैठे ना। सुने, सुन गा हो गया कि नहीं? अरे किस किस ने समझाऊं मैं एकली? कोई मेरी बात तो समझो। देख, मुंह बना के चल पड़ा, कम से कम बोल ही जाता मने। कागज लेना ही मैं अपने। रेखा, के गलती कर दी थी मन्ने? क्यों यो सब करण लाग रही है तू? कुछ गलत ना करती, तेरी गलती थी, है और तेरी ये रहेगी। यार, मन्ने तो कदे तेरे तै क्यां की कमी महसूस कोनी होण दी। सब चीज तो तेरे आगे धरी रहा करती, अर फिर भी। अच्छा, सब चीज आगे धरी रहा करती, अर थप्पड़ मारया उसके? तो यार, लोग लुगाई में इतनी तो कहा सुनी हो जाया करे। इतनी कहा सुनी ना होया करे, थप्पड़ मारना कहा सुनी के बराबर ना होता। तो यार, इसका मतलब यो थोड़ी हो गया कि तू तलाक ले लेगी मेरे ते। हाँ, मैं तो लेऊंगी। क्यों पागल बात करण लाग रही है यार? देख भाभी। चल ना भीतर चल, यहाँ क्यों खड़ी है? तू तो चुप रह, तू तो मन्ने फूटी आंख भी नहीं सवाती। अरे तो ठीक सै, तू राजी राजी इस घर में रह ना, फिर मेरा ब्याह हो जाओगा, मैं भी चली जाऊंगी मेरे सासरे। बेटा, घर आ ए गई तो चल भीतर। अरे भीतर चल बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं मेरी बेटी, जो गैल नै गई ना उन तो छोड़ दे, अर आगली संभाल ले बेटी, तेरा ही घर बार सै। क्यों, मेरा घर बार कड़े तै आ गया? उस दिन तो तम न्यू कहो थे अक म्हारा बेटा तो हीरा सै, यो कदे किमे गलती कर ए नहीं सकता। आज क्यूकर इतने सूधे हो रहे हो? बेटी, मानू हूँ मैं, मेरे बेटे पे गलती होगी होगी, फिर तेरा भी तो धणी है, इतनी नहीं गुस्सा मान्या करे। मैं तेरे पाँव पकड़ूं बेटी, तू इज्जत नै उरे रहण दे मेरी लाडो। मेरे पायां पड़न की कोई जरूरत ना है, अर ना मेरे में इतनी सहन शक्ति अक मैं इसने माफ कर दूं। बेटा, मन्ने धमका दिया, खूब समझा दिया, आगे तो कोई गलती भी नहीं होगी बेटा। चल, तेरा ही घर सै। क्यां तै कोनी गलती होगी बाबू, इसने तो दो दो तीन तीन बार गलती करी है। मेरी माँ के आगे भी थप्पड़ मारे हैं इसने, क्यूकर भूल जाऊं मैं उन बातां ने? तो मैं कहण लग रहा यार, मेरे पे गलती होगी उस बात की। बेटा। बस, इस गलती की मेरे धोरै कोई माफी कोन्या। मैं अपने कागज लेके अर चली जाऊंगी। कोई इतना निर्दयी क्यूकर हो सके? भाभी, तन्ने बेरा है, इस घर की शांति भंग होगी। भाई ने 2 दिन होगे रोटी खाए। अच्छा, इसने तो 2 दिन होगे रोटी खाए, और मैं, मेरी तो इसने भूख ए खत्म कर राखी सै। कौन हो आप? मैं क्यों बताऊं या बात? या बात तो विक्की बताओगा। और तू, तन्ने मेरे बारे में घर आळां तै ना बता राखी? के चक्कर सै यो तेरा? कितने क राज छुपा रहा सै? कौन है या? कौन हो आप? के बोलण लाग रहे हो? मैं कौन हूँ, या बात मेरे तै बूझे है? मेरे तै झूठे वादे करके ने, मेरे तै सपने दिखा के ने, अर आड़े तू परिवार के बीच में खड़्या है, अर मन्ने नू बता, या कौन है? या वा मेरी लुगाई है। अच्छा, तो या तेरी लुगाई सै। मैं कौन हूँ? किस किस का थप्पड़ मार के मुंह बंद करवाओगा? के चाहवै है तू? या तो तेरी हकीकत स्यामी आगी। मैं इसने जाणदा ही कोनी, कौन सै यार या किसी क्यां तै कोन जाणता? क्यां तै कोन जाणता? मैं जाणू हूँ। अरे जाण भी जाओगे अच्छी तरियां हम सारे जणे। तो बता दे ना कौन है तू? ले, मन्ने बोलने की जरूरत है कोन्या। ये देखो, कौन है यो? कौन है? के है? भाई। विक्की। ये देखो, होगा थारा नंदलाल यो। के है यो? के कर रखा तने? मैं कोनी बाबू यो। बेटा, इब ताईं तो विश्वास कर रखा था तेरा हमने। किते छोड़ने का कि नहीं बैठण जोगे, बाबू, नालायक है। मैं कोनी हूँ, मैं जाणदा कोनी ने कौन है या। अरे सबूत लेकर आ रही घर ने। तू पहली म्हारा मुंह फूक देवे, क्यां खातर इसकी गैल कलेश करवाया तने? चोर चोर कोन्या, जार भी सै यो। बेटी, तेरा खोट कोनी, म्हारा ए सिक्का खोटा लिकड़ आया, हमने बेरा पट लिया बेटी, सारा खोट इसका है बेटी, तेरा खोट है बेटा। मन्ने कुछ कोनी कर रखा, तन्ने मन्ने करया क्या तो कोनी, तन्ने नाश करया है इस ढूंढ का, तेरा नालायक। बाबू, मैं कोनी जानता उसने। इसा है, मैं थारे ड्रामे देखण ना आई हूँ, मन्ने जो करना वो मैं कर कर रहूंगी, और ध्यान रख लिए, छोड़ूंगी नहीं। बेबे, कोई फायदा कोन्या। के कहे, तू इस तै प्यार करे है? प्यार के लायक ना है यो। मेरी जिंदगी झंड करके धर दी इसने कती। ऐसा है, तेरी जिंदगी झंड कर दी होगी, मेरी जिंदगी झंड करके दिखाओ। नाक का चने ना चबवा दिए ने, तो मेरा नाम कोमल नहीं। मन्ने नू बता दे, तू सै कौन है? अच्छा, इससे ज्यादा के प्रूफ दूं मैं थाने? फोटो दिखा दी, सारे काम कर दिए। सूधा बणा है ना सूधा, अक मेरे तै शरीफ तो दुनिया में ए कोन्या। इब तो तेरी सच्चाई स्यामी आगी। मेरे तो बाबू नू ए कोनी समझ में आ री, कित तै इसके धोरे फोटो आई है, कौन सै, मैं तो पहली बार देखण लाग रहा हूँ इसने। बेटा, मेरे समझ में आ गई। आज मन्ने बेरा पट गया अक मेरे घर में कुपात्र पैदा हो गया सै नी। मैं जिस बेटे पे घमंड करया करता ना, आज वो घमंड मेरा चूर चूर कर दिया तन्ने बेटा। तेरा घर बस रहा, तेरे पे बसाया कोनी जावे, उजाड़न लाग रहा उसने। वाह रे बेटा, वाह रे, तेरे पे के मांग्या था रे मन्ने? रे मेरे बुढ़ापा सहारा तू। रे तेरे न्यू कोनी देखे, तेरे भाण भी सै। ये फालतू के ड्रामे तो बंद कर दो, ठीक है? या बात तुमने पहला सोचनी थी। अब तुमने के जाम राख्या है, किसकी परवरिश करण लाग रहे हो? बेटी, हमने न्यू नहीं बेरा था, सांप ने दूध प्याण लाग रहे हैं। तमने सारी चीजां का बेरा था, इसा कोई माँ बाप कोनी होंदा जिसने अपनी औलाद के बारे में ना बेरा हो। या तो इसने सच्चाई काढ़ी है आगे बेटा। माँ। बेटा, माँ ना कह, आज मेरा घणा दुख है इस बात का। क्यों माँ, जरूरी है मेरा भाई गलत हो सके? अच्छा। कोई चाल भी हो सके भाभी की। ठीक है। या भाभी की चाल, सुन मेरी बात, भाभी की चाल हो सके है तो इसकी फोटो मेरे गेली के करे है? सोच के देख। बता। मन्ने मेरे भाई पे यकीन है, मेरा भाई इसा कोई भी काम ना करे। तो मन्ने अपने आप पे यकीन सै। बेटी। इसने जी मैं किसे तरियां पाऊं, पा करूंगी। ध्यान रख। बेटा। तू डट जा। मेरा दिमाग खराब करने की कति जरूरत नहीं है। चोरी तो ये तो ठीक था, पर मैं दूसरी लुगाई ने भी बर्दाश्त करूं? इतना बड़ा दिल तो कोन्या रेखा का। अर आई तो थी कागज लेण, इब ये कागज लेकर तुम खुद आओगे। बेटा, के ते के कर दिया तन्ने? किसा बेटा, किसका बेटा? वाह रे वाह मेरा लाल, बढ़िया सुथरे काम करे तन्ने। और भी किमे करना बाकी सै के? न्यू करे, एक सल्फास की गोली लेके दे दे, खा के मर जावांगे। और तेरा जी करे वो करिए बेटा, हम कोनी रोकां तन्ने। क्यों उल्टी बात करे बाबू? और क्या करूं? ठीक है बेटा। पहली परेशान है। आए, परेशान हम भी कोनी जमा ए। हमें परेशान नहीं कोनी। दुनिया के के कहण लागी सै आके, न्यू बता तू। म्हारा बारणा आगे छाती पीट पीट के लोग जाण लाग रहे, राह में खड़े लगाण लाग रहे। तन्ने कोई सफाई ना देनी भाई। के सफाई देगा यो? के सफाई दूं बेबे? ना मेरा बाप मेरी बात पे विश्वास कर रहा। किस तरह करां बेटा? देख। न्यू बता किस तरह करां? इसकी बात पे विश्वास करूं? जो आँख देखेगी ना, वो सच्चाई मानेगी। सच्चाई दिखण लाग रही है, फिर भी मेरा दिल गवाही दे है, तन्ने कोई गलत काम नहीं करया। विक्की, इससे पहले मैं तेरा गला घोट दूं, तू लिकड़ जा उरे ते, चल्या जा, मेरी आंख्यां के धोरै होया जा। मन्ने कोनी चाहिए इसी औलाद साड़ी। लिकड़ जा उरे ते। भाई, इस घर में ना बड़ चाहिए। ना एक बाप का, ना मर जाएगा। काल तई मन्ने सारा काम फाइनल चाहिए। हाँ, तो फीस की कद मना करी है? एडवांस दे रखी है ना? हाँ, ठीक है, ठीक है, कल का लास्ट टाइम है। ओके। क्यां तै मेरे इर्द गिर्द हांड्या करे? के मतलब है तेरा? हाँ, तो क्यां तै फिर एकली ना छोड़ता मन्ने? के करण आया तू आड़े? तू मेरी जिम्मेदारी है, तू मेरे घर नै आ रही है, अर मेरी जिम्मेदारी बणै है मेरी भाण पर नजर राखणी। वा के गलत काम कर रही है अर के अच्छा काम कर रही है, उसका ध्यान राखणा। सारा सुथरा ढाल बेरा है मन्ने, तू किसी जिम्मेवारी निभाण लाग रहा है। ठीक सै, मन्ने जरूरत नहीं है। न्यू कह्या करै, बालक के कर्मां की सजा माँ बाप नै भुगतनी पड़्या करै, अर माँ बाप के कर्मां की सजा औलाद नै भुगतनी पड़्या करै। तड़कै इसा ना हो जा, माँ तो इब हॉस्पिटल में पड़ी है, आखिरी सांस गिणन लाग रही है। आज सांझ तड़का बिकै है, our new सोच ली छोरी, उसकै जा पाछै तेरी इस घर में कोई जगह नहीं है, समझ गई? मेरे तै समझाण की जरूरत ना है, इस बात का मन्ने पहला ही बेरा है। अक मेरी माँ है, इतना मेरा सब कुछ है, क्योंकि तू तो किसे कर्म का है कोन्या। अर रही घर की बात, इसे इसे तो 10 घर खरीद दूंगी चुटकी बजा के, ठीक सै? अहंकार रावण का भी था, अर उसकै तो सोन्ने की लंका थी, अपनी तो औकात के है। अर जिस दिन यो अहंकार टूटेगा ना बेबे, जिस तरियां रावण नहीं रहा था ना, न्यू तेरा अहंकार भी कोन रहा। ओ भाई साहब, पैंडा छोड़ रे मेरा, क्यों मेरे पाछै पड़ रहा है तू? क्यों जीणा हराम कर राख्या है? मैं पाछै कोन पड़ रहा बेबे, पाछै पड़ेगी तो तेरी या तकदीर जो तू बेमाता पै लिखवा के आ रही है। तू न्यू सोचै है ना कि मेरे आज अच्छे दिन चल रहे हैं, तो सिर्फ वो इस वजह चाल रहे हैं कि तेरे बुरे कर्म तू करण लाग रही है। और जिस दिन तू सही रास्ता पै आओगी ना, उस टाइम पर तेरे पे इतनी बड़ी विपता पड़ेगी, ना तो तेरा साथ देणिया तेरा भाई तेरे धोरै पाओगा, और ना साथ देणिया तेरी माँ तेरे धोरै पाओगी, और ना यो खुद भगवान तेरा साथ देगा। मन्ने तेरे लेक्चर की जरूरत ना है, मैं अपनी जिम्मेवारी खुद उठा सकूं हूँ। मन्ने किसे के साथ की जरूरत कोन्या। आ गई समझ में? तन्ने बेरा बेबे, मन्ने ब्याह क्यां तै कोनी करवाया? मन्ने ब्याह न्यू कोनी करवाया, क्योंकि मेरी बेबे है, और जद लग उसका ब्याह नहीं होगा ना, इतना मैं ब्याह कोनी करवाऊं। लेकिन हालात इस तरह बिगड़ गए कि तेरे तीन तीन ब्याह करने पड़ गए। ओ, जणु तन्ने करे हैं ये ब्याह, खुद करे हैं, ठीक है, खुद रुपये लगा राखे हैं। अहंकार में सब किमे भूल जाया करें, न्यू भी भूल जाया करें कि वो मेरा बड़ा भाई है, और न्यू भी भूल जाया करें कि जो उसका पाछै तै होण लाग रहा है, किसके गेल्या के के बुरा होण लाग रहा है, वो सब बात। और तू याद करके देख, किसने तेरे खातर के के करया है। अरे किसे ने कुछ ना करा, मेरा सिर में दर्द मत करे तू, बहुत हो लिया। बेबे, हाथ जोड़ू हूँ मैं, बस इतनी कहना चाहूँ तेरे तै कि तू अपना घर बसा ले। मैं तन्ने भी जानू हूँ और उस बटेऊ ने भी जानू हूँ। वो बटेऊ किसा अर तू किसी है। तू कुछ नहीं जानता उस बटेऊ के बारे में, जाके उनके घरक्यां तै बूझ, के चलत्तर कर रहा है वो। एक बार अपना दिल पै हाथ धर के कह दे बेबे, सच्चे दिल तै कहिए कि बटेऊ में कोई गलती है। है। ठीक सै बेबे, आज तै मैं तेरे आगे कोनी आऊं, और आज के बाद जो कुछ भी करेगी ना, वो तेरी मर्जी तै करिए तू। मेरी मर्जी तो करूंगी, तेरी मर्जी मैं चालण भी ना दूं अपनी जिंदगी में। और न्यू भी सोच लिए कि आज के बाद तेरा भाई तेरे खातर मर लिया। तो कदे का ए मर रहा तू तो, आज कोई नया मर गया? हाँ, लेकिन तेरा भाई का एक वादा है, जद भी तू अपने दिल तै और अपना पश्चाताप करया पाछै मेरे तै बुलाओगी ना, मैं आऊंगा। तू जा नै, मन्ने तेरी जरूरत ए कोनी, अपना काम कर तू। क्या है ना? हेलो, हाँ डॉक्टर साहब। हैं? के हो गया इबे? वो बोल भी ले। माँ इस दुनिया में कोनी रही। माँ? मेरा जी लाग्गै कोनी स्याणा, तन्ने गलत करया यो काम। फिर भी तो अपना बेटा है। अभी बिराणी जाई, विश्वास कर लिया। और वा कुण कड़े की आई थी, उसके कहने तै तम धक्के मार के घर तै काढ दिया। मेरी आत्मा बळै है, उन छोरे नै लिया जा। तेरी आत्मा बळै है ना, तो न्यू कर, तू भी लिकड़ जा। मैं छक लिया इसी जिंदगी तै। मैं भी लिकड़ जा। तो न्यू बता, के करूं उसका टिंगर का? अरे सारे अगली सबूत दिखाण लाग रही, फोन फोटो तो ही सै, और फिर भी न्यू कह मेरी आत्मा बळै है। नहीं, न्यू तो बेटा मेरा सै, मेरा भी जी करे है अक न्यू छाती कै ला लूं, फिर उसका कर्म तो देख ले। तन्ने इतना तो ज्ञान सै, इज्जत गई वा गई, घर तै छोरा काढ़ी गई, इज्जत बावड़ी आओगी उल्टी, न्यू बता तू। तो मेरे पे इलाज भी के है, तू बता दे। जो छोरे ने घरां राखूं, न्यू कह दूं, "बेटा तूने बहुत बढ़िया काम करया।" ओ घर तै न्यू काढ़या, उसकी किमे अक्कल लागै? के अक्कल लागेगी, न्यू बता तू। भूखा रहेगा, है ना? टूक कोनी मिले खाण ने। जब आपे समझ में आ जाएगी कि तन्ने के करया था और तेरे गेल के बन रही है। ये बात तो सै ना बैठ के समझाण की हो है। तै तो ताता तावळा और धक्के मार दिए। समझाया। और किमे सोच गया, फिर क्या लगा है, और सही अपने समझाया, समझाया उसते जा है जो याणा हो, स्याणा हो रहा है। और रही और किमे सोचण की, इस ढाल की औलाद जो और किमे सोच जाए ना, तो बढ़िया है। मैं तो सब्र कर लूंगा, मेरा था ही कोनी। ये ले, तन्ने न्यू बेरा है, इस छोरी का रिश्ता जिक्र करूं किसे के आगे तो के कहें लोग? अर इब के कहेंगे, न्यू कहेंगे बाप ने बेटा काढ़ दिया धक्के मार के, और वो कुआ जोड़ कर गया, फिर रिश्ता हो जाएगा छोरी का, फिर खानदान घर में ब्याह दिया के तू न्यू बता दिया। रिश्ता नहीं होगा ना, तो न्यू तो कहण जोगा सूं, मेरा बेटा गलत था तो मन्ने घरां को राख्या भाई, मन्ने घर तै काढ़ दिया, मन्ने उसका साथ कोनी दिया। जिद ना लगाओ स्याणा, घर बर्बाद हो गया है। घर तो बर्बाद हो रहा है, उसने घरां राखी तो भी हो रहा है, यो घर बसै कोनी। रो रो के मन्ने मेरी आँख खो राखी है, अर घणी ना रो है, किमे फायदा कोनी, तेरी औलाद कोनी समझे तेरी आंसुआं की कीमत है। कदे नी सोचो वो आंसू पूंझण खातर आओगा, इतना नालायक सै वो। मन्ने घमंड था मेरे बेटे के ऊपर, मैं सोचा करता कि मेरा बेटा ठीक सै, फिर स्याणी सब किमे आंखें देखे बात सै ना, विश्वास टूट गया। अर मन्ने मजबूर ना करे इब। अक मैं तन्ने भी किमे कह दूं। क्यों? वो कहा करे ना, दूध का जड़ा बड़ा लस्सी ने फूक मार मार पिया करे। मेरे जख्म हो रहे भतेरे, बैठन दे रखे हैं। घर सूना सूना लागे है मन्ने। मेरी बहू चली गई, बेटा भी घर तै काढ दिया। स्याणी डट जा, मन्ने भी घर खाण ना आवे, फिर मैं के करूँ इब, तू बता दे मन्ने। वो खामखा बावली बात करण लाग री, अपना काम पे ध्यान दे ले ने। काम किस खातर करांगे? के चाहिए आपां ने भी? जब बेटा बहू घरां कोनी, के आग लगाऊंगी मैं काम के? टूक तो खाणे पड़ेंगे अर जीणा ही पड़ेगा। Our new के सोच रहे है, एक तेरा बेटा बेटा कोनी, एक तेरा बेटी भी सै, इस खातर जीणा पड़ेगा। तन्ने तो कदे देख ली चाहिए, या छो में बात करनी। तन्ने तो आंसू दिखा दिए मेरे ती। मैं किसके आगे जाके रोऊं, किसने कह दूं कि मेरा बेटा धक्के खांदा हांडे है, मेरा बेटा रोटी भी कोनी खाई है, ये तो वो तेरा बड़ा है। फिर मेरा जोर तो कोनी चलता किमे, इस समाज तै डर लागे, इस समाज तै जवाब देणा पड़े मन्ने। अब इसको क्या हो गया? बीच रास्ते में खराब होना था तुझे भी। या तो आए है ना। तू आए है ना जो मेरे घर ना आई थी उस दिन? कौन? कौन? मैं? के दुश्मनी तेरी मेरे ते? है कौन तू? मैं कौन हूँ? उस दिन तै नू बता, तै कौन सै? उस दिन के करण आई थी मेरे घर ना? झूठे तन्ने फोटो दिखाए घर ना। दिमाग तो ठीक है, के बोलण लाग रहा है बेरा है? अरे, किसका बोलण लाग रहा है? थप्पड़ भी मारे है रे। नू है तू तेरी इतनी हिम्मत जो मेरे हाथ लगाया। ये देख, मैं के करूंगी। के करेगी? के करूंगी? सारी भीड़ इकट्ठा कर दूंगी और 1 मिनट में रैली कढवा दूंगी तेरी। समझ में आई बात? तो मेरे तै जितना हो सके ना दूर। तो फिर उस दिन फोटो लेकर घर ने क्यांतर आई थी मेरे? मन्ने कुछ कोनी करया। कितनी बार सुनेगा? और मैं ना जानती तन्ने। लिकड़ आड़े तै। जा के ना। रुक जाओ। Hello, police station. Police क्यों बुलाओ? क्या होया? दिन में तारे नजर आ गए? बता। तेरे जिसे कबूतर तो मन्ने बहुत उड़ाए हैं। मेरे तै पंगा लेगा तो बीच सड़क पर खड़ा करके पिटूंगी, पागल किते का। मैकेनिक धोरै फोन करूं। के सोच में बैठा बाबू? के सोचां थे बेटा, अपना टाइम पास करां। फिर टाइम पास हो जाओगा? तो के करां? के करां, बैठण जोगे तो सां कोनी। अगले माणसां में जाए बैठ जावां, ताश तूश खेल लिया, टाइम पास हो गया, अपना घरां पड़े रहां। आपां बैठण जोगा बाबू। सब किमे लाडो तन्ने आंख्यां तै देख लिया। मन्ने आंख्यां तै देख लिया बाबू। सच्ची पूछे ना, ये उठ बैठ जो इब खत्म करी ना, पहले ही खत्म कर देनी चाहिए थी। दिव्या, बेटा तू के कहना चाहवे? न्यू बेरा है बाबू, घर में जो सब चालण लाग रहा है, उसकी जड़ कौन है, मेन खिलाड़ी कौन सै? किसी बात करे बेटा, तन्ने के बेरा कोनी? बिघन की जड़ तो यो विक्की है, और कौन सै? ना बाबू, तू यो ही ना समझ पा रहा, इस शतरंज का खेल में खिलाड़ी ही कोई और है। सब किमे आंख्यां तै देख लिया, इब भी न्यू कोई और। एक बात बताऊं, थमने बेरा है, अपणे जो बहू ब्याही आ रही है, उसके पहले ही तीन ब्याह हो रहे हैं। और के कह है? हाँ, साची कहूँ हूँ मैं। रेखा के? रेखा के तीन ब्याह हो रहे हैं और हर जगह रिश्ता जोड़ ले हैं, फिर तोड़े हैं, मोटी रकम लेके पीछा छुटावे हैं। और अपणी गैल भी यो धोखा होया है। छोरी के कहण लाग रही? के दिव्या? माँ। न्यू कह है कि बहू के पहले तीन ब्याह हो लिए और रुपये ले फैसले करा है। हाँ माँ। तन्ने कुकर बेरा पाट्या इस बात का? मन्ने बेरा पाट्या है। और एक बात और बता दूँ, वा उस दिन कोमल आई थी ना, फालतू की जो फोटो खिंचवा के बतावै थी। मोटी ही। और मोटी सी, वा उस सेट की टीम में शामिल सै। बेटी, के कहण लाग रही है तू? किमे सोच समझ के बात करे। तन्ने न्यू भी सोची सै, कोड बात सै या, अपणे घर की इज्जत सै। सही कह रही है माँ, घर की इज्जत है। जब इज्जत का इतना ही ख्याल करती ना, तो बाबू की पगड़ी कै लात ना मारे, अर ना वा गलियां में तमाशा बणावे। साची पूछे ना, वा जो उस दिन कोमल आई थी, विक्की उसने जाणता भी कोन्या। वा मोटी ही। वा मोटी सी बाबू, उस बहू ने तो वा मोहरा बणा राखी है अर विक्की की जिंदगी बर्बाद कर राखी है। और ऊपर तो थमने भाई पे विश्वास नहीं करया, तो खुद सोच माँ, जिस बालक की गैल उसका परिवार साथ नहीं, जन्म देणिये माँ बाप साथ नहीं, वो बालक तो अंदर तै कितना टूट गया होगा। वो एकला जंग क्यूकर जीतेगा? बेटी, और बात तेरी सारी मान लूंगी मैं, फिर या बात मैं किस तरह मान लूं जो उनके फोटो दोनों के धोरे धोरे क्यूकर होए? हाँ बेटा, या भी तो देखे ना, फोन में दिखाई दे ना। बाबू, आजकल के नहीं चाल रहा? के चाल रहा? एक ऐप है, एआई सा है, फिर किसकी फोटो किसके गैल जोड़ दे हैं। बाबू, आजकल ये कंप्यूटर बहुत बुरे सिस्टम चाल रहे हैं। लगा, जोड़ दे। तो विक्की ने वा क्यूकर जाणे, क्यूकर इसकी फोटो उतारे वा? देख। तेरे बापू की उतार सकती, मेरी उतार सकती। कितनी बड़ी रामायण बताण लग रही, मैं न्यू कह रही हूँ, शतरंज को खिलाड़ी अपनी बहू है, अपनी बहू बर्बाद करना चाह रही, मतलब बर्बाद नहीं, उसको सिर्फ एक ही वो है सिद्धांत कि जिस घर में जाओ ब्याह करो तो मोटी रकम लेर चलो। वो बार बार तलाक की कहवै है ना, क्यों कहवै है कि तलाक दो, मोटी रकम लेऊं और जाती रहूं। और मेरी सुणो बाबू, पहले उसने तीन घर बर्बाद कर दिए, अगर आज आपां ने उसने तलाक देकर रुपये दे दिए ना, वो फिर अगला घर ढूंढेगी। इस जड़ ने ना जड़ ते ही खत्म कर दो, टंटा ही खत्म। के करां? तो बेटा तू पढ़ी लिखी है, हम तो अनपढ़, हमने तो ज्ञान कोनी। के करां, न्यू बता तू। करणा के है, पहले तो चाल में थमने अपनी आंख्यां देखियो, थम उड़ै कांड के चाल, थमने सारी कहाणी का बेरा पाटेगा। दूसरा, अब उसी के तरीके तै आपां उसने चोट देवांगे, जब बेरा पाटेगा माँ, उसने जेल की हवा आपां खुआवांगे। आपे? हाँ। अपनी सुनाई थोड़ा करें, न्यू कहा छोरी है कि इनकी बीरबानी है, सुणै हैं पुलिस वाले तो। मैं हूँ ना, चलो, तमने दिखाऊंगी के कांड चाल रहा उड़ै। तू जा, पहले चाय बना तू। मैं ले आऊं बना के। क्या बात है? सैनी यार, छोरी। तेरे समझ में आई है, किसी छोरी, अपणा को छोरा ने, और को छोरी ने, और को बहू ने, और को गाम ने, और को रिश्तेदार ने सै ना, कदे इसा जाल बिछा दे, उस जाल में आपां ने फंसा दे। या बात भी ठीक है, बुढ़ापा में करे और सरिया मोह देखां। ये बेरा के बने? या बात क्यों जाया करनी? इब के बेरा मन्ने तो काला सर भैंस बराबर, कदे स्कूल में गया कोनी। हाँ। ना इन फोन का ना बेरा मन्ने। ये छोरी न्यू कह सै, इस तरह, इस तरह है। ये या खोज रही बताण, कड़े तो काढी सै, अर कण इसने बताई सै। ये तो इससे ने बेरा, या ए जाणै अपन न्यू कहा कि ना, उन्हीं बेरा कोनी के साथ खेल जाया करे सै, और किस बड़ चला दे। अभी किसका विश्वास करां, किसका नहीं करां, अभी तो पापी खुद हो गए। अपने पाप छा गया। या तो सही है। बेटा के ऊपर भरोसा रहा ना। हाँ, बेटी पर है ना। ये किस पे विश्वास करां, किससे विश्वास करना? ऊपर देखा विश्वास है सना अपन तो। न्यू कहूँ था। हाँ। खेत में गया हो। हिम्मत कोनी सना, मेरी तो हिम्मत टूट गई। दिव्या? दिव्या? इसके क्यों मारा है? दिव्या, कौन सै या? अपणे मुंह तै सच्चाई बताओगी या फिर थाने में इस मुंह ना खोलेगी? बोले, बोले। खड़ी हो। के सच्चाई सुनना चाहवे, बोल। हाय। मतलब तेरा तरारा इबे कम नहीं होया है। क्यों? मन्ने इसा के करया? तन्ने इसा के करया? फायदे में रहोगी, अपणा मुंह तै बोल के बताओगी तो। और जै मैं अपणी आली पै आगी, कित्ते की कोनी छोड़ूंगी तन्ने। तन्ने घणा ही घर बर्बाद कर लिया। और तमने न्यू बेरा है, थारी इस खेल की रंजिश में कितने के घर बर्बाद होए हैं। ये के है, क्यों बताओ भी के? जो मेरा शक था ना बाबू, वो यकीन में बदल गया। मेरा भाई गलत नहीं था। ओहो, शतरंज का खिलाड़ी तो इब आया है लिकड़ के। और तू क्या कह थी, मेरी ननद बेकार सै? तू तो भाभी कहवाण के लायक भी कोन्या। बोले, बोलती कोनी बे, हैं? मन्ने तो तेरे झुमके भी चोरे थे, रोज चोरी करया करता मैं तेरी। कितनी टूम दी थी तेरी माँ ने, कितना ल्याई थी इकट्ठा करके तू? माँ तो भाई थी ना इसे की, पैसा में खरीद राखी थी वा माँ भी। इब ल्या ना कौन सी माँ ने ल्याऊगी? बापू, सब कुछ पैसा में खरीद राख्या था, या खड़ी या मोटी या। हाय। इनका धंधा है यो माँ। और या न्यू कहती, मैं तेरे से ब्याह करवाऊंगी, न्यू करूंगी। या कहती रुदी ने। ठीक है तू, हैं? तने मेरे गैल ब्याह कर रखा, ब्याह कर रखा तने मेरे गैल? तेरी शक्ल देखी तने, हैं? बोल इबे, बोलती कोनी। तै के सोचे है? मेरे बरग्यां ने फंसाए जागी, पागल बनाए जागी, तो सारे थारी बातां में आए रहेंगे। मेरा करे धरा कुछ कोनी। तेरी लुगाई खड़ी है ना, उसतै पूछ। ये ना बोले भाई, मैं बताऊंगी सच्चाई के है। ये लुगाई भी नाटेगी, फिर कोई माँ बन के आओगी इसकी। देखो। हाँ सुना, क्या खातर बुलाई थी? काम होगा, जद बुलाई थी। तो फोन पे ना बता सका थी, इतना टाइम ना मेरे धोरे। फोन पे? फोन तो बावली सोशल मीडिया का जमाना है, के बेरा कद रिकॉर्डिंग हो जावे। अच्छा, इसी के बात करनी है तने? बात कुछ ऐसी है, देख, मैं घुमा फिरा के बात करने वाला मैं तो हूँ कोन्या। मन्ने जो बात कहनी होया करे ना, मैं सीधी स्पष्ट कह दिया करूँ। कहो। मन्ने 10 लाख चाहिए हैं। क्यां के 10 लाख चाहिए तने? जो मन्ने काम करे हैं उसके। 5 लाख में डील हो रही है मेरी माँ की गैल, और वे दूंगी। फालतू बकवास करने की जरूरत ना है। तेरी माँ गैल तो मेरी 15 लाख में हुई थी। हाँ। ये 15। ये तो तू 20 का भी कह देगी। हाँ, अगर तू आगे बोलती रही एडवांस, तो के बेरा मैं 20 लाख भी कह दूँ। तो ले ले ना। देवेगी? वहम मत रह। मेरा वहम कोन्या, वहम तो मैं अच्छा अच्छा काढ दिया करूँ। अर तने बेरा है, तेरा यो तीसरा डिवोर्स है, और जो पहले दो डिवोर्स हो रहे हैं, उनमें मन्ने तेरा पूरा पूरा साथ दे रखा है, और साथ दे रखा है तो जाहिर सी बात है, तो सबूत मेरे पास भी होंगे। तू मन्ने ब्लैकमेल करने लाग रही सै? ना, समझाऊं हूँ बड़े प्यार तै। अर मान जेगी, उतना जल्दी अच्छा रहेगा। बाकी अब तेरा हाथ में है। और हाँ, मेरी एक एक मिनट खराब होने लाग रही है। ये तू जो भी शब्द बोलेगी, बोली बढ़ती जावेगी। इब तन्ने के करना है, तू सोच ले, तेरा हाथ में। मेरे हाथ में तो यो ही है, सारी मेहनत मैं करूं तो पैसे सारे मेरे रहूंगे। तेरे पे सिर्फ काम करवाया गया था छोटा सा, उसके 5 लाख तने मिल जाएंगे। 17 लाख। न्यू बोली बढ़ाण तै रुपये बढ़ा के दे दूंगी। 18 लाख। चल ठीक है, 7 लाख में फाइनल करते हैं। 19 लाख, 1 रुपया ना ऊपर अर ना नीचे। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना है। फालतू बकवास मैं नहीं कर रही हूँ, जो बात होई है उन पर ध्यान दे। और मैं आड़े खड़ी रहूं तो मेरा फायदा है, ना कि तेरा। हाँ या ना? ना। ठीक है। तन्ने जो कोर्ट में केस कर रखा है ना, वो केस ही तेरे पर उल्टा पड़ने वाला है। और जेल में चक्की वे नहीं, तू पिसेगी। तू कर भी के सके है, तेरे धोरे करण ना कुछ कोन्या। मैं क्या कर सकूं? अभी बताते हैं, रुको। ले। ले, इन्हें तो डिलीट कर दूंगी। हंसे के है? डिलीट हो गया। न्यू तो सुना था मैंने, अक लुगाई का दिमाग घुटने में हुआ है, बट मेरा तो है नहीं, तेरा है। इसकी हजारों कॉपी पड़ी है मेरे पास में, पेन ड्राइव में, कड़ कड़ तै मिटावेगी, न्यू बता। ठीक है, दे दूंगी 10 लाख। 10 लाख? 19 लाख। ठीक है, डन। अरे वाह, पहले मान जाती तो ये 9 लाख रुपये काम आते तेरे। चल, किस तरियां पेमेंट देवेगी? Cash. Okay baby, love you. हाँ बेटा, के कहा कर दी तू? अक मेरी टूम चोरी है, मेरा बेटा चोर है, हैं? तेरी विश्वास करी मन्नै सारी बात जो तू कही सही। मेरे बेटे के मन्नै धक्के मारे हैं, टुकड़ा टुकड़ा का तेरे मोहताज करे है मन्नै, सिर्फ तेरे कारण। बाबू, या औरत है, औरत का नाम पर कलंक सै कलंक है। अरे डाकण भी सात घर छोड़ दिया करे, और इसने, अरे जिस गैल तेरे सात फेरे लिए, उसे की जिंदगी बर्बाद कर दी। तन्नै रुपये चाहिए थे, ऊ मांग लेती। मेरा तो यो काम था। काम था, खा ले थारे धंधे ने। फिर काम था तो तन्नै हमें मोहरा बनाने खातर मेरे बेटे की जिंदगी बर्बाद। वाह भाई वाह। बस बाबू, किम्मे कहण का फायदा कोन्या इनतै। इनका जो बिजनेस है ना, इस्से में बढ़ोतरी दिवाणी है। इब थाणे में फोन करया, उड़ै चक्की पीसेगी ना दोनों जणी, फिर खूब दिमाग लगा लेगी इन्नै नया खेल कौन सा खेलना है। फोन दे भाई। Hello, police station.